हाय सांग मैंने देखो मु आज आसिकनी बिल को माने वर्षा पागे मुझे देखी आसी माने ये धान बिल का माने केमिटिका माने भलरे अच्छा ना से आसिकनी देखु मु गोटे हाथ छत धरती गोटे हाथ मोबाइल धरती कहीं एपटे वर्षा पकड़ से चलतु बिल पाखक जावा आमिटिका बिल माने रुआ होता रुआ केमिटिका अच्छी देखापी जी चलतु जा माने पूरा जाइते मैंने पूरा केते कष्ट होउची कहीं मेघ होगला को से देखो चलतु तथा जावा ना धान गछ गुड़ाक ना बड़ बड़ हो गलानी ना आखु गछ मैंने भी ना पूरा आखु ना काटिते हो गलानी चलतु जावा चलती देखो गोटे छत धरती गोटे मोबाइल धरती छत न धरने मोबाइल भी उदा हो चलतु छता भी माने देखो केमिका छता भी रोना माने आखु गच दृश्य देखु चलतु जावा देखो मु बिल पाखक आसीगनी देखो माने केते बड़ बड़ हो गलानी आम ये गुड़ाक आम जो रुआ होता बिहान देखु माने आउ ये पछरे जो बिहान रुआ होता से पछरे बिहान कटि कटिका आई से गुड़ाक देखो पूरा बड़ बड़ हो जाइए आउ गोटे देखेबी आउ गोटे बिलरे पूरा माने पूरा बड़ बड़ हो गलानी देखु देखो माने कटि कटिका रुआ होता आप देखी केमिटिका एवं ना केमिटिका हो गलानी देखो ये हूँ आहरी बड़ बड़ हम आसतु आउ टे जा जो जो बनिया पानी पशिला से जा से भल अच्छी ना देखापी जा चलतु कहनी मु भी देखापी जी आपण मानक भी नहीं जी साथरे चलतु जा देखो माने लास्ट केमिटिका माने हिटर केमिटिका काद माने आ गोटे बिलरे भी पछरे रुआ दुसरू से भी कटि कटिका दुसुची देखु देखु यहाँ पूरा कटि कटिका जना पड़ी कहीं पछरे रुआई समत आईटे देखो यटा को देखो सहीटा को देखो पूरा पछरे रुआई चलतु आउ जा देखो पूरा यहाँ देखो पूरा माने एते पूरा केते गहिरा जमी भी रुआ केते बड़ बड़ हो गलानी एगुड़ाक भी चलतु जा चलतु जा से जो नई आसा से बिल जा से बिल ठीक अच्छी ना नहीं देखापी देखो ये जो मेसीन फेसीन एका नहीं सब ना ढांकी दिगलानी कहीं आ दरकार नहीं पानी से ये तो मेघ पूरा नागी रही मसे है मेघ हो चलतु मैं चलती हिड़े देखिकी जावाई पड़ो कहीं ये जो काद अच्छी खसी जीवी तो मोबाइलटा खसी पड़ो से चलतु केते बड़ बड़ हो गलानी देखु केते बड़ बड़ हो गलानी नहीं देखो ये हूँ पूरा हिड़ दुसु ना आप हिड़ दुसु नथी यही हिड़े जावाई भय लगे आम से जावानी आम देखो ये सफा हिड़े जा चलतु एथे भी तो घास हिड़ टे देखा जाऊँगी चलतु जा ये देखो माने ये सब देखो रुआ ही ना कहीं सब आउ कि लगे से रुआ ही ना चलतु जा देखो ये जो दीटा बिल आपन तो देखी ये दीटा बिल भी रुआ ही ना आर पाख बिलटा रुआ हो चलतु देखो ये जो बिल काकुड़ी नगाइला काकुड़ी भी ना कहीं नंबर कर से चलतु चलतु जा माने केमिटिका माने यही माने माछ खावाई आस हंस गुड़ाक चलतु जा माने बहुत बोईथे सेपटे आम तो से जावानी चलतु मुझे आपन को देखईदेमी पानी अच्छी ना नहीं पुणी पड़ी आसवा माने भय भी लगुच कहीं जो जुक अच्छी से जुक भी भल लगुच देखो ना मुझे पहुँची गनी देखो माने देखो एत दिन चाहिए ये पानी छाड़ू ना देखो बिल भी पानी छाड़ू ना आहरी अच्छी बिलरे भी देखो देखो एत दिन जा भी से मद बोतल टांगा ही खसा ही ना देखो बिलरे केमिटिका पानी अच्छी एत दिन जा माने नई पानी छाड़ी ना कहीं गहिरा जो जमी से दुसू छाड़ी ना
ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଘରକୁ ପଡ଼ିଯିବା, କାହିଁକିନା ମେଘ ତ ହେଉଛି, ସେଥିପାଇଁ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା। କିନ୍ତୁ ଏ ବିଲଟା ରୁଆ ହେଇନାହିଁ କି ନଙ୍ଗର ବି ହେଇନାହିଁ, କିଛି ହେଇନାହିଁ, କାହିଁକିନା ଜମିବାଲା ମାନେ କରୁନାହାନ୍ତି। ହେଇଟା ମାନେ ମୁଁ ଏବେ ସେଠୁ ଆସିଗନି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଘରକୁ ଯିବା, କାହିଁକିନା ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ଷା ବି ଉଠିଗଲାନି, ସେଥିପାଇଁ ଘରକୁ ପଡ଼ିଯିବା। ଏବେ ଖରା ବି ଦେଖିଲାନି ବହୁତ ଜୋର, ମେଘ ବି ଉଠୁଛି, ମାନେ ମେଘରେ କିଛି କହିବନି। ଦେଖନ୍ତୁ ଛତା ମୁଁ ଗୁଡ଼ି ଦେଇଛି, ଦେଖନ୍ତୁ ଗୁଡ଼ି ଦେଇଛି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଘରକୁ। ଏବେ ତ ମୁଁ ବାଟରେ ଚାଲିଛି, ସେଇ ଯେଉଁ ହିଡ଼ରେ ଅଛି ସେଇ ହିଡ଼ରେ ମୁଁ ଚାଲିଛି ଏବେ। ଚାଲନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ତ ମୁଁ ଦେଖେଇଥିଲି ଏଇ କଡ଼, ଦେଖନ୍ତୁ ଏଇ କଡ଼ଟା, ହେଲେ ଏଥିରେ ତ ପାଣି ଭାରିକା ହେଉନାହିଁ। ଚାଲନ୍ତୁ ଘରକୁ ଯିବା। ଏବେ ମୁଁ ଚାଲିଛି ଘର କତିକି ଯିବା ପାଇଁ। ଏପଟେ ବି ଦେଖନ୍ତୁ ନାହିଁ, ଧାନ ଗଛ ବି ନାହିଁ, କେତେ ନାହିଁ, ବଡ଼ ବଡ଼। ଏ ମଝିରେ ଗୋଟେ ହିଡ଼ ଅଛି, ଆପଣଙ୍କୁ ଦୁଶୁ ବି ନାହିଁ, ଏତେ ମାନେ ଏତେ ଜଙ୍ଗଲ ଭଳିଆ ଏଇ ହିଡ଼ଟା ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ଏ ପାଖରେ ବି ବଣ ରକମ ଅଛି, ହେଲେ ଘରକୁ ତ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ନା। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଏବେ ଘର ଟିକେ। କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ନାହିଁ ହେଇଗଲାଣି, ଦେଖନ୍ତୁ। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଏବେ। ନାଇଁ ଆମ ବିଲ ନାହିଁ, ମୁଁ ପହଞ୍ଚି ଗଲିନି। ମୁଁ ଯେ ହିଡ଼ରେ ଆସିଥିଲି ଫାଷ୍ଟ, ସେ ହିଡ଼ରେ ଟିକେ ପାଣି ହେଇଗଲା, କାହିଁକିନା ମେଘ ହେଇଗଲା, ସେଥିପାଇଁ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି ଟିକେ ମାନେ ଛାଇ ଅଛି, କାହିଁକିନା ଗଛ ଅଛି, ସେଥିପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏଠି ମାନେ ଟିକେ ଠିଆ ହେନି। ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ଯେଉଁ ଦେଖୁଛ, ଇଏ ହେଉଛି କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ହେଇଗଲାଣି। ଆପଣ ଦେଖିଛନ୍ତି ଛୋଟିଆ ଛୋଟିଆ ଗଛ ଲଗା ହେଇଗଲାଣି, କେତେ ବଡ଼ ହେଇଛି, ଆହୁରି ବଡ଼ ହେବ। ଏବେ ମେଘ ହେବ, ପଡ଼ିଯିବ। ଚାଲନ୍ତୁ ନହେଲେ ନାହିଁ, ଆଖୁ ମାନେ ଖାଇବା ପାଇଁ ବି ହେଇଗଲାନି, ମାନେ ଆମେ ଖାଉନାହାନ୍ତି, କାହିଁକିନା ଏଇ ଯେଉଁ ଦୁର୍ଗା ପୂଜା ଅଛି, ଦୁର୍ଗା ପୂଜା ଗଲା ପରେ ଖାଇନେ ଆଉ ଥଣ୍ଡା ହେବନି। ମାନେ ଏବେ ଖାଇନେ ଥଣ୍ଡା ହେବ, ଜାଣିବା କଥା, ସତ କଥା। ମାନେ ଯଦି ମିଛ ଭାବୁଛନ୍ତି, ଦେଖନ୍ତୁ ସେଥିପାଇଁ ଆମର ଖିଆ ହେଉନାହିଁ ଆଖୁ, ନହେଲେ ଆମର ଆଖୁ ଖିଆ ହୁଅନ୍ତା। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ମୁଁ ଆଖୁ ବାଡ଼ିରୁ ଆସିକି ଆସିନି। ଏବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏତିକି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ରହିଲି ସାଙ୍ଗମାନେ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୋର ସପୋର୍ଟ କରନ୍ତୁ, ଆଉ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗୁଛି ଯଦି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବେ।